थोड़ा सा चाय चाय करते पचरा हो इमसाल गीत गौले नहीं BMW कंपनी के नाम रहे ना रोहित हम सटे कट याद करने वो तो बढ़ के याद हमें गीत गौले नहीं गीत के शीर्षक रहे हाथ छोड़ो बाट दो लाइन सुनाओ तनी कैसे कि बहुत कम समय बा मात्र 10 या 15 मिनट खाती हमके मंच मिलल बा तो निवेदन करब कि तनी रो सब सुन ले ई घरे हमार माई बहन गावेला लोग ओकरो पहले यह गीत गवात रहे बहुत से गवैया भी गावेला ई परंपरा के चीज है ना कि हम अपना घर से बनौले बनी अपन सब दो चार गो एने ओने कइले बानी जा कोनो श्रेय हमनी के ऊपर नहीं खे जात लेकिन फिर भी ई बढ़िया गीत बा ऐसे आप सबके सामने प्रस्तुत करके कोशिश करते हैं एक बार प्रेम से बोलिए साचे दरबार की माई कहतनी सेवक से अब है बाबा कि हाथ छोड़ा बाट छोड़ा राम था छोड़ा सेवका जाए होते हो ना कहां जाए के कहते एगो सेवक रोकता आ दूसर का सेवक की है जाए के कहते बताई तो सेवक के मन में कुछ दुखित भेल के माई हम तार लइका ना कहली माई की हां लेकिन कुछ ऐसा जरूरी काम होला कि कुछ करे के पड़े तू हमार लइका हो लेकिन एगो दुगो औरी लइका बड़ा से जो तार से विशेष जरूरी हमरा के बुलाओ तार से कहे लगे अब है बाबा कि हाथ छोड़ा बाट छोड़ा राम छोड़ा सेवका जाए हो दे छोट भाई के तरफ से माई के कृपा और माई अहिल्या के कृपा आपके ऊपर बनल रहे बार बार धन्यवाद इतना सम्मान छोट भाई हमारे बिंदास फिल्म के मालिक बाला बाबू आदरणीय बहुत ही बढ़िया अच्छा और भोजपुरी के सबसे प्रतिष्ठित कलाकार चर्चित कलाकार आदरणीय निक्की राज उपस्थित आदरणीय के दिल से सम्मान बा स्वागत का वंदन अभिनंदन बा तब पूछल कि काहे ऐसा काम होई है ए भैया तनी हमरो बतिया सब लोग के धीरे धीरे पानी जल पिया दे आ सब जितना भी लोग कलाकार जुटल बड़े ई मोहे जानत रहे कि सामाजिक व्यवस्था के घर के व्यवस्था ना अचानक जग के काम पर कलाकार के बियाह करती चार आदमी दौड़ल की केने जग रहुओ सब अपना अपना गावे सामाजिक काम कइले हो तो मैं बुरा नहीं के माने सब अपना घर के आ कलाकारों लोग से हाथ जोड़ी बा अगर भूख हो की लागल हो के तो अपन नहीं कह देबे कोई भाई हमर भूख लागल हां ये भगवान अंतर्यामी ना हम साच कहते भैया एकर बाद हम खइबे कर दोसर काम ना कि मलिया के पुतवा मोरा करेला सिंगारवा अमले रे होई
मलिया के पुतवा मोरा करेला सिंगारवा बनवले रे होई ई बनवले रे होई ओही के अढ़ौल के हारवा बनवले रे पूरी दुनिया में बहुत कम समय में भोजपुरी के वो बुलंदी के छुए वाला और हमनी के भतीजा भाई जौना रूप में करा के देखल जाओ बबुआ के अरविंद अकेला। ढेर लोग अरविंद अकेला ना जाने, बस कल्लू कह दी पूरा सभा में खलबली मच जाए कल्लू। और बबुआ खाती तो स्वामी आपके गांव कर और निवेदन करब जे भी जागल होके ओ कलाकार के सम्मान बढ़ावे के बाद ताली बजा के जौन कलाकार अपना घर से चल के पूरा दुनिया में नाम कैले बा हमरा गांव के। प्रेम से बोलिए अहिल्या मैया की। दिल से सम्मान बा जौन भी हमारे के हमारा हृदय कुछ में जौन भी खुश बा सम्मान बा बाबू के बावला अशोक वही जा आके तारा बारावा सुनावत रे होई है बावला हाथन मेहनत कइला के का शशि कुमारी बक्सा मुखिया की तरफ से बहुत पुरस्कार मिलल। अहिल्या माई के आशीर्वाद सदैव पूरा परिवार पे बनल रहे। दिल से धन्यवाद बा, स्वागत बा। बावला अशोक आके हमरो दारा बारावा सुनावत रे होई है ना सुनावत रे होई है ना। और एक गीत के संगीत से जे सजावल आदरणीय मित्र भाई जेपी तिवारी जी के संगीत रहल कि सुनावत रे होई है ना जेपी गाई के पाचारा